आदरणीय भोजपुरिया भाई लोगिन, हमार पहिलका कविता बिहार में का नइखे रउआ सुननी। बहुत लोग प्रशंसा कइल, बहुत लोग कहता कि इतिहास लिख दियनी। तो देखें, इतिहास का नींव पर वर्तमान खड़ा होला, रउआ सब जानतानी। तो हम आज वर्तमान स्थिति का बा ओकरा पर हम लिखले बानी कि बिहार में का नइखे। बिहार में का नइखे भाग 2 एकरा के सुनी आ एकरा पर जौन प्रतिक्रिया राउर हुई वो हमरा के भेजब। हमरा में कोनो गलती हुई तो ओकरो के सुझाव देब, तो फिर आगा हम जैसन हुई तैसन फिर लिखब। बिहार में का नइखे? अरे भाई, बिहार में का नइखे? धोती खूंट के पानी हचड़त खेतवानी खेतवानी, धोती खूंट के पानी हचड़त खेतवानी खेतवानी, दोपहरिया बेलमावत रहनी देख के छप्पर छानी, न कतही पेड़ रुख रहे न कुछ। पक्की सड़क जोड़ाइल बाटे सगरे गाँवे गाँव। आज के देखी, पक्की सड़क जोड़ाइल बाटे सगरे गाँवे गाँवे, रात दिन बिजली के लाइन ढिबरी के लजवावे। भइल विकास बिहार में दौरी दोन धराइल घर में, भइल विकास बिहार में दौरी दोन धराइल घर में, जगह जगह पे बोरिंग मोटर लाग गइल घर घर में। का केहू नहर पब जाता? जगह जगह पे बोरिंग मोटर लाग गइल घर घर में, बल्टी डोर धराइल कोना खनलो कुआं भटाइल। बल्टी डोर धराइल घर में, खनलो कुआं भटाइल, समर से बुल के पानी से अब घर दुआर तरियाइल। परियोजना खेती के हर ब्लाके में आई, तो गेहूं धान उपज के औसत बहुते बढ़ल सुनाइल। अब 5 बोरे या 2 बोरे नइखे जात, अब जाताटे 18 क्विंटल 15 क्विंटल गेहूं आ 25 क्विंटल 20 क्विंटल धान, जे जैसन खेती करता, जे जैसन एथू करता। तो ऊ गरीब अब भूल गइल का होला डेढ़ा सवाई। ऊ गरीब अब भूल गइल का होला डेढ़ा सवाई। पक्की गली नली इंदिरा आवास के साफ सफाई, शुद्ध पेयजल, शुद्ध पेयजल, पेयजल के योजना चलल बा जवन, शुद्ध पेयजल स्वस्थ रखेला हर बिहार के घर के। बिहार में का नइखे? अरे भैया, बिहार में का नइखे? आज के लइका का जानी पेड़ेतर होके पढ़ाई? आज के लइका का जानी कि पेड़ेतर होके पढ़ाई? विद्यालय के भवन बनल गाँवे गाँवे में जाई। अब तो विद्यालय के भवन बाकी बुझाता कि कॉलेज है। अब बहु IAS बड़े सगरों से ढेर बिहारे में, सीमा पर रेजिमेंट बिहार। अब डरे न मोरे मारे से, आज के लइका का जानी रोगी पहुंचावल खाटी पर? आज के लइका का जानी रोगी पहुंचावल खाटी पर? एम्बुलेंस के सेवा सगरो घर घर घाटी घाटी पर, एगो फोन करी एम्बुलेंस आ जाई। मिड डे मील देबे खातिर मुस्तैद बिहार सरकार बा, आ 1 2 सिखलवे खातिर आंगनबाड़ी तैयार बा। सौरी घर अब अस्पताल का रूप में जाके ढल गई। सौरी घर आजकल का लड़का निकल से जान के सौरी का कहला। सौरी घर अब अस्पताल का रूप में जाके ढल गई, आ मजबूरी वाली रीति पूरी बिहार से चल गई। अब मजबूर नहीं के हो। राशन पेंशन मुफ्त बटाता लोगवन के धई धई के, राशन पेंशन मुफ्त बटाता लोगवन के धई धई के। तब बिहार में का नहीं? अब का चाही? चोरी और डकैती सख्त प्रशासन से बा कम भइल। पहले किरिन डूबला केवाड़ी दिया जाए, लोग डेरास बाहर जाए में। चोरी और डकैती सख्त प्रशासन से बा कम भइल। वहाँ कैसे होई जहाँ के नेता रही हैं ऑइल गइल? ऑइल गइल के पूछता? नेता सख्त होके के चाही, बोल्ड होके के चाही कि अपना क्षेत्र के विकास करो, ना ही मुंह दिखावे खाली आओ चुनाव लेवे के होके, वोट लेवे के होके। तब
हम कोनो पार्टी से नहीं बोलत, ई सार्वजनिक बात बोलतानी। नेता वैसन होखे जे रउआ से हर घड़ी मिले, राउर बात सुने, राउर दुख सुने। प्रजातंत्र है, अपना प्रतिनिधि के वैसन चुनी। ई प्रजातंत्र है, अपना प्रतिनिधि के वैसन चुनी जे विकास के काम करे आ राउर बतिया सुनी। चोरी घुसखोरी भ्रष्टाचारी ऐसन कुछ दोष, चोरी घुसखोरी भ्रष्टाचारी ऐसन कुछ दोष देखी जहां तो पूरी जनता वहां दिखाई रोष। अपनो भी रोजगार खोली, अपनो भी रोजगार खोली, खाली सरकार का एथुप मत रही। अपनो भी रोजगार खोली, सरकार के खुद उकसाई और रउए बनी सरकार के साथी, स्वरोजगार अपनाई। खाली मुफ्त के मत खोजी, खाली मुफ्त के मत खोजी कि प्रधानमंत्री योजना से 6,000 रुपया मिल गया वही से काम चल जाई तो खाली चाय पी के रहब। ऐसा खाली मुफ्त के मत खोजी कुकुर के जैसन कवरा, खाली मुफ्त के मत खोजी कुत्ता के जैसन कवरा। ऐसा फूल नियन उगी कि बाहर के आवे भंवरा, तब देखब अपन बिहार जापान नियन बन जाई। तब देखब अपन बिहार जापान नियन बन जाई। दिल्ली बम्बई एहिजा के केहू लोग ना बाहर जाई। कोरोना हटे दी, सरकार चुनाए दी, तकाजा राखी समय के, आ तब कहब कि बिहार में का नहीं। अंत में ऊपर से आवता पंचायत मिल बांट के खा जाता। ई परंपरा बा, बहुत दिन से परंपरा बा। एकरा खातिर सरकार बहुत प्रयास करतिया। आधार कार्ड बनवलस, सबकर खाता खोलवलस, तबो उमा दलाली बा। ई बहुत दिन से परंपरा बा। ती छूटत छूटी रउआ जब एकरा में जागरूक हो। ऊपर से आवता पंचायत मिल बांट के खा जाता। मनरेगा रोजगार के पैसा आधा सुधा लुटा जाता। के ऊपर से आवता पंचायत मिल बांट के खा जाता। मनरेगा रोजगार के पैसा आधा सुधा बटा जाता। स्वरोजगारी ऊ बाटे जे खाता लहू पसीना के, जे काम करके खाता। स्वरोजगारी ऊ बा जे खाता लहू पसीना के, आ जे मुफ्त के साड़ी चाटे। हक गरीब का टीना के, नीमन बाउर रोजगार बा, केहू न बेरोजगारी बा। जेकर हाथ जैसे ही लागल आगा पाछा पारी बा। नीमन बाहुर रोजगार बा, केहू न बेरोजगारी बा। जेकरा हाथे जैसे लागल आगा पाछा पारी बा। रोटी के टुकड़ा ना भंडार के हकदार बनी, रोटी के टुकड़ा ना भंडार के हकदार बनी। भ्रष्टाचारी रोकी, अपनहु ईमानदार बनी। भ्रष्टाचारी रोकी, अपनहु ईमानदार बनी। निर्मोही बोलत रही जय बिहार, जय बिहार, जय बिहार रह रही के, आ तब देखब कि बिहार में का नहीं खे। धन्यवाद। हमार कविता जैसन लागी